हैदराबाद खाए कमाए ल गे हे, जइसे आवत हे तुरंत सूचना, घर में जइसे आइस जानकारी होइस, कोनो भी जानकारी होगे, तत्काल पंचायत में सूचना देना हे। दूसरा एक ठी बात ये हे कि अपन घर नाली बिल्कुल साफ सफाई रखना हे। अभी जेन ला अगर बचना हे, अगर गांव में एक झन ला भी वायरस फैली, पूरा गांव गांव चौपट होना हे, कोई इलाज नहीं, कोई दवाई नहीं हे। अभी तक के सरकार करा देश विदेश में कहीं दवाई नहीं बने। अगर बचना हे तो केवल अपन सुरक्षा व्यवस्था। दूसरी बात, जइसे शौच से आथो बाहिर से, तो आज तक के चाहे धोए हो तभो, नहीं धोए हो हाथ ला तभो, बिल्कुल साबुन में साफ सफाई करके हाथ धोना हे। कोई ला बिना हाथ धोए खाना नहीं खाना हे। कोनो ला अगर पाँव पल्लगी करना हे, गला भेंट, आगू रोए सियान मन अइसे गला पोटार के, तइसे रोना नहीं हे। पाँव परे के लिए घलो थोड़ा देर के लिए अभी माफी चाहथन कि जे हाथ नहीं मिलाना हे, अइसे हाथ जोड़ के अभिवादन कर सकत हो। बाजार हाट एकदम जरूरी काम हे त बिल्कुल बता के आना जाना हे। 60 साल से ऊपर व्यक्ति ला तो घर से आन गांव जाना नहीं हे, बिल्कुल मना हे। शादी, बर बिहाव, डोंगरगढ़ मेला, करेला मेला, भवानी मेला, जेन भी हे, जग जंवारा बिल्कुल अभी बंद हे आना जाना। बर बिहाव में भी जब तक के एहतियात नहीं बरतहू, आना जाना अभी बंद हे। बहुत एकदम जरूरी काम हे, तब पूछ के बता के आना हे जाना हे, एकदम बहुत कम आदमी ला। एक ठी सूचना अउ हे, रात की प्रधानमंत्री घोषणा करे पूरा देश में कि 22 तारीख की इतवार के सुबेरे 7 बजे से 9 बजे रात तक के कोई घर ले नहीं निकलना हे, गली में भी नजर नहीं आना हे। एकदम जरूरी काम हे, तभे जा रहा बइठे ल जात हव कि कोनो मत जाहू। अगर एक झन भी लापरवाही पूर्वक, असावधानी पूर्वक अगर कोई एक झन ला वायरस होगे, तो ये बीमारी हवा में फैलने वाला हे, पूरा गांव गांव चौपट। तेकर सेती अभी रायपुर, दुर्ग, भिलाई, राजनांदगांव सब जगह आगे हे। नागपुर ले भी आदमी आथे, नागपुर में वायरस फैल गे हे। तो अगर बचना हे, सुरक्षित रहना हे, अपन जीवन ला बचाना हे, गांव ला बचाना हे, तो बिल्कुल नियम के पालन करहू। एमे मोर तोर ईर्षा द्वेष वाले बात नहीं हे, देश के सुरक्षा व्यवस्था के सवाल हे। गोदी हा अभी बात करे हो, तो हो सकथे आज बर आगे हो त काम कर लो, कहाथे काली अउ नवा सूचना आ सकत हे। कलेक्टर लाइन में लगे हुए सब अधिकारी मन ला आदेश करत कि पब्लिक 50 से ज्यादा अगर कोई मेर इकट्ठा होत हे, तत्काल वो बंद किया जाए। तो हो सकत हे आदेश भी आ सकत हे, लेकिन आगे हो तो आज काम करो, कल परसों बंद होना छे, लेकिन हो सकथे काली भी बंद हो सकथे, कहे नहीं जा सके। सब अधिकारी मन लाइन में लगे, फोन ऊपर फोन चलत हे, तहसीलदार, कलेक्टर, एसडीएम सब लाइन में लगे। वही साफ सफाई कहत हूँ, कुछ दिन के लिए गली नाली महकई बंद, जतका गंदगी हे बिल्कुल साफ सफाई रखू। बोलो भारत माता की, भारत माता की। जाओ अपन, अउ बैठू भी तो नजीक में मत बैठू, कम से कम एक हाथ दूरिया में से बैठू आपस में।